सोबोदेरो में रिपोर्ट कर रहा ज़हूर हुसैन जामड़ो सोबोदेरो पुलिस बिन फोरन के गिरफ्तार करण की दावा कई है जैसे गिरफ्तार थियल जवाबदार वटा मुख्तलिफ़ शहरीन का फुर थियल 4 मोटरसाइकिलों एक अदद पानी वारो मोटर एक अदद कार्गो बरामद करण जो इंकशाफ किया वियो है। DSP सोबोदेरो से ज़मीर हुसैन शाह SHO गुलाम शबीर खोड़ो मीडिया से ॻाल्हाईंदे ॿुधायो त सोबोदेरो थाणे जे हद में केतिरनि ॾींहंनि खां फोरन जे हिकु टोलो मुख़्तलिफ़ वारदातुनि में मुलविस ऐं शहरनि खां फोरियूं चोरूं फुरूं करे रहियो हो। हुन चयो त ॻुझे इतला ते पुलिस कार्रवाई कंदे ॿिनि फोरन वाजिद सामेटियो ऐं मसूद सोलंगी खे गिरफ़्तार कयो जिन जे कब्ज़े मां फुर थियल 4 मोटरसाइकिलूं हिकु पाणी वारो मोटर ऐं हिकु कार्गो हथ कयो वियो आहे। पुलिस इख़्तियार मूजिबि वाक़िए बाबति वधीक जांच जारी आहे ऐं गिरफ़्तार जवाबदारनि जा साथी बि जल्द गिरफ़्तार कया वेंदा। निशानदेही बाद बरामद थियल सामान असल मालिकनि हवाले कयो वेंदो।